ई राम नाम भजय भैया भज समय तीता लागी कि राम नाम भजय भैया भज समय तीता लागी। अरे भजत भजत जब कुछ दिन भजब तो अंत समय मीठा लागी। कि राम के नाम कहना तो बाबू एक दिन बुझैबा कि जैसे चूए अरे क्यों सही एक दिन चू जइबा। ए बाबू जादव जी कि जा दिन तू चू जइबा ए बाबू ओठली खुदा तक जार दिलो कि जार खोर के तहरा के अब सरजू जी में बहवा झाड़ू के तुलना ना करी कूची झुमका के तुलना ना करी छूची। ए बबलू जादव जी ए बबलू जादव ए मितवार गांव में चलबाज बेसवा वस दवाई को दी कि ए जगह के तहरा के कुकुर सियार लेना कुल सीजन चलता। ए बबुआ हो इनकर गाना बजाना सुनने हवे कि एगो कौन दिन राम जी के गाना गौल है सबरी के जाके ना जी तो हमारा से एगो भजन ले ली माई बहन बेटी लोग चल गइल बलो का। हां अब कोनो बात नहीं है ना अब माई बहन बेटी लोग चल गइल बा। हां लेकिन तब वो पर्दे में रही खेमटा में रही मनोज भैया कि कृष्ण मुरारी वाला प्यार कहाँ होता जी कि कृष्ण मुरारी वाला प्यार कहाँ होता जी एबरा के प्यार लोग जो होता है लोता जी। कृष्ण मुरारी वाला प्यार कहाँ होता जी एबरा के प्यार लोग जो होता है लोता जी। तू सेल्फी खिंचवा खातिर आइल बड़ू हाय देखा तू मन हई देखत नहीं तू गावा ई सेल्फी खिंचवाओ। ए इनका के पैसा नहीं खा देबे के एक देबे के बा सारा जन्म जितना भैया कमेटी में बानी हां एक गो फोटो खींच के इनका के छोड़ देबे के बा। हां माने देखी हईसन होके के चाहिए देखी त हई उठ नचबू की तरह के नचाई चला बहन कि कृष्ण मुरारी वाला प्यार कहाँ होता जी एबरा के प्यार लोग जो होता लोग। कृष्ण मुरारी वाला प्यार कहाँ होता जी एबरा के प्यार लोग जो होता लोग जी। तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज कहना करोगे हो बोलोगे रोज रोज तुम सब हो भरोगे रूठ जाओगी लड़का हो भरोगे। मुरारी वाला प्यार कहाँ होता जी चली महाकाल सेवा समिति का और से भैया लोग और से बहुत बहुत रुपया पुरस्कार मिला। यह गांव के डी बाबा से विनती करता कि सबका घर मंगल वर्ष हमार नसरुद्दीन शाह भैया टोपी जीन पहन ले हमारा खातिर नसरुद्दीन शाह रहे भैया का से बहुत बहुत दुलार प्यार मिलो ई हमने करा दुलार प्यार दोनों भाई ना भुला
कभी कहत रखा घर घर से हटावल जाली गाई भैंस बछिया घर घर से हटावल जाली गाई भैंस बछिया घर घर से हटावल जाली गाई भैंस बछिया जितेंद्र भैया आजा हेलो एंगा तो डिस्टर्ब ना करेला सब खसे राखल जाली तोर फूल के गछिया सब खसे राखल जाली तोर फूल के गछिया ए गोविंद भैया अरे की बाबा के पढ़े के ए लक्ष्मण चाचा ए बार देखे के मिलता है मनोज भाई रुको घर घर से हटावल जाली गाई आ सबक से राखल जाली तोरकुल के गछिया ताड़ी कहे तार से की मांग करो सरकार से हमरो रेट बढ़े के चाहिए फैशन के रफ्तार से हम रहीने ला बना लो बनी खेलल करी ले हिस्सा में आ जब नाम बाबे निशा में तो होप बाबे हिस्सा में एक कोहार भाई एगो कप पर हो नाम मनबो खेल दियई आ 3 नंबर में रेल दियई तोड़िया कहता अरे कि घर घर से हटावल जाली गाई भैंस बछिया एक कृष्ण भगवान तू कैसन जदुनंदन रहलो कि दही दूध घी चोरा के खइलो आए हमारा बड़का लोग बड़का गोछिया बायनामा हो गई आए भैया समाज में पठान बड़ा खामा हो गई हे कृष्ण मुरारी तहरा जुग ई कलयुग में देखे के मिलता कि घर घर से हटावल जाली गाई भैंस बछिया आ सब खसे राखल जाली पर कुल के गछिया सब खसे राखल जाली पर कुल के गछिया बिना लय सुर ब्यास करो आ तू सब अने रहूं दे देनिया अभी जाके पैसा छीनी अभी छीनी हमारा मन में दुखे बा 200 रुपया ओखड़ता हमारा एगो फ्रूटी मार लिया मार के कह लागे हमरा के गरिया 200 उनका के देले बन त हमरा के 300 दे दी कि हम चिखनो व्यवस्था कर ले हां चिखनो के व्यवस्था करा दी ए अरे की बाबा के पढ़े के अरे सिखावो ता पोता अरे दर दर हो चली देखलो न ई कुल हम लय से मंगलिया आते सरवा भीख मंगलिया लय से हम मांगता नहीं अब बतावा कहू से लय से मांग के बा आ ई दे दो राम दिला दो राम देने वाला सीताराम दे दो राम दिला दो राम देने वाला सीताराम आ चल बाज ठेले ठेला राम बबलू मांगे भीख राम चल बाज ठेले ठेला राम बबलू मांगे ई वाला काम मत करो अरे की बाबा के पढ़े के अरे सिखावो ता पोता मुंह केंगा बनौलू हां इनकर मुंह बनाव लगे बेहुदन के कमी नहीं खा चाचा बेहुदा नंबर 1 जोन यात्रा पर जात हो लगावे लटे बेहुदा नंबर 2 जोन अनका बात में जाके कहेला हूं बेहुदा नंबर 3 जोन अंगुरी पर गिन के बतावेला 3 बेहुदा नंबर 4 जोन दूध पर खाला आचार बेहुदा नंबर 5 जोन कहियो ना बोलेला साच बेहुदा नंबर 6 गेहूं में लक्ष्मण चाचा मिला के ना बोले के चाहिए जौ गोदरी हो जाई बेहुदा नंबर 7 जो रास्ता पर बैठ के खेलता ताश बेहुदा नंबर 8 जो रास्ता पर लगावता काट बेहुदा नंबर 9 जो अनका मेहरारू पर लगावता लो बेहुदा नंबर 10 जो आवती टैक्सी यही तो कहत आवता बॉस उहे गो बेहुदे हो बेहुदा नंबर 11 जो अपना मेहरारू के भेजेला बाजार बेहुदा नंबर 12 जोन अपना बेटा का गरिया वाला सार बेहुदा नंबर 13 जोन बबलुआ नियर अनका जोग में खा के छेरे बेहुदा नंबर 14 जोन अनकरा झगड़ा में जाके फौंके बेहुदा नंबर 15 जोन पॉइंट पर चढ़ के लोग पॉइंट मतरे
और 5 गो भाई ताल बताए। अब लोगों ने कहा हंसो आए अरे कि बाबा के पढ़े के अरे सिखावो ता पोता आए बेरा के प्यार लोग जो हता अलोता ए बेरा के प्यार लोग जो हता अलोता एह घरी हमारा से तीतन तकाइल माला एह घरी हमारा से तीतन तकाइल माला राउर घरवा में एह घरी हमारा से तीतन तकाइल माला एह घरी हमारा से बेरा के प्यार लोग वो हता चाचा जी लोग कहता ए बेरा के माहौल देख के गावता नहीं अरे कि दिन पर दिन गवो नई भइल बाऊ दिन पर दिन गवो नई भइल बाऊ दिन पर दिन गौनाई भइल बाऊ आ जो हता समाज में भैया हो लगाऊ जो हता समाज में भैया हो लगाऊ कि जैसने बेआस भइले हे कृष्ण मुरारी एगो वेद व्यास रहले कि वेद के उल्लंघन ना करो आ एगो एह बेरा के वेद व्यास वालो कि जैसने व्यास भइले देखी ई व्यास कैसन बड़ा आइल बड़ा दुर्गा जी के उत्पत्ति गावे आ कोपी कोपी कहेली छठिया मैया उनका घरे लहसुन मारे उनका घरे ठेकुआ पाके एगो इन करे पर हमारा बात याद पड़ गई एगो लड़का गई स्कूली में तो मास्टर साहब पूछले कि एगो छठी माई के गाना गा के हमरा के सुना तो ऊ गावत है कि छठी माई भूखेली जीवतिया उनका घर में पाके पीछा कुतिया उनका घर में पाके पीछा मास्टर साहब कहले कि तोरा ले बेहुदा आदमी है धरती पे बहाना अब बताई हंसुआ के बियाह में खुरपी के गीत गावला का कौन जरूरी बता दा काजी कि जसने बेआस भइले अरे कि ओइसने सरोता आए बेरा के प्यार लोग जो हता ये बेरा के प्यार लोग जो हता चली इनकर कहानी रहा।